परब्रह्म परापरम सोमम देव निरंजनम निराकारम निर्मलम तस्य दादू जी वंदनम। जो प्रभु जग में जोत में तारण करण अभेव, विघ्न हरण मंगल करण, श्री नमो निरंजन देव। सतसंगत है सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोई। कबीर सतसंगत को प्रार्थना, जन्म मरण नहीं होय। संत समागम हरि कथा और तुलसी दुर्लभ दोय। सुत द्वारा और लक्ष्मी, ए पापी के भी होय। धिन धिन हो राजा जनक जी, और सुमरण किया विवेक। एक पलक सतसंग से तो तिर गए संत अनेक। सब संतन को डंडोवत बंदगी अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखू सिर माथा रा मोड़। राम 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 बोलो मेरे भाई, राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई, राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई, मानुष जन्म की आई वो कमाई। राम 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 बोलो मेरे भाई, मानुष जन्म की आई है कमाई। आओ यही विध आरती राम जी री कीजो। ये विध आरती राम जी री कीजो। आत्म अंतर वारणा लीजो। आत्म अंदर वारणा लीजो। आओ ज्ञान का दीपक पवन की बाती। ज्ञान का दीपक पवन की बाती। देव निरंजन पांचों पाती। देव निरंजन पांचों पाती। आओ तन मन चंदन प्रेम की माला। तन मन चंदन प्रेम की माला। अनहद घंटा दीन दयाला। अनहद घंटा दीन दयाला। अनहद मंगल भाव की सेवा। अनहद मंगल भाव की सेवा। मनसा मंदिर आत्म देवा। मनसा मंदिर आत्म देवा। यही विध आरती राम जी री कीजो। ये विध आरती राम जी री कीजो। आत्म अंतर वारणा लीजो। आत्म अंदर वारणा लीजो। बलिहारा। भगत निरंतर ने बलिहारा। दादू सा ने जाणे हरि सेवा तुम्हारा। दादू सा ने जाणे हरि सेवा तुम्हारा। यही विध आरती राम जी री कीजो। ये विधि आरती राम जी री कीजो। आत्म अंदर वारणा लीजो। आत्म अंदर वारणा लीजो। संध्या आरती सिमरो सोई। संध्या आरती सिमरो सोई। सुमरण करत अनंत फल होई। सुमरण करत अनंत फल होई। आओ पहली आरती प्रेम प्रकाशा। पहली आरती प्रेम प्रकाशा। भरम करम का करियो नासा। भरम करम का करियो नासा। और दूसरी आरती दे मई देवा। दूसरी आरती दे मई देवा। तन मन भेंट करूं नित सेवा। तन मन भेंट करूं नित सेवा। और तीसरी आरती त्रिभुवन सूझे। तीसरी आरती त्रिभुवन सूझे। गुरुमुख वे सो आगम बूझे। गुरुमुख वे सो आगम बूझे। संध्या आरती सिमरो सोई। संध्या आरती सिमरो सोई। सुमरण करत अनंत फल होई। सुमरण करत अनंत फल होई। आओ चौथी आरती चारों जुग पूजा। चौथी आरती चारों जुग पूजा। गुरु सम देव और नहीं दूजा। गुरु सम देव और नहीं दूजा। पांचवी आरती पद निर्वाणा। पांचवी आरती पद निर्वाणा। साहिब कबीर सा सतलोक समाना। साहिब कबीर सा सतलोक समाना। आरती पार ब्रह्म जी की कीजे। आरती पार ब्रह्म जी कीजे। और ठौड़ मेरो मन न पतीजे। और ठौड़ मेरो मन न पतीजे। जय हो। गगन मंडल में आरती साजी। गगन मंडल में आरती साजी। शब्द अनाहद झालर बाजी। शब्द अनाहद झालर बाजी। दीपक ज्ञान भये प्रकाशा। दीपक ज्ञान भये प्रकाशा। सेवक ठाडे स्वामी पासा। सेवक ठाडे स्वामी पासा। आओ अति ऊंचा वे अति मंगल चारा। अति उचाव अति मंगल चारा। अति सुख विलसे बारंबारा। अति सुलसे अति बारंबारा। सुंदर आरती सुंदर देवा। सुंदर आरती सुंदर देवा। सुंदर दास करे नित सेवा। सुंदर दास करे नित सेवा। आरती पारब्रह्म जी री कीजे। आरती पारब्रह्म जी री कीजे। और ठौड़ मेरो मन न पतीजे। और ठौड़ मेरो मन न पतीजे। आओ दया करो गुरु शिष्य को त्यारो। दया करो गुरु शिष्य को त्यारो। भरम करम मेरी ममता मारो। भरम करम मेरी ममता मारो। जन्म जन्म में बहुत दुख पायो। जन्म जन्म में बहुत दुख पायो। दाते शरण आपकी आयो। दाते शरण आपकी आयो। यह निज भेद आपसे पाऊं। यह विध भेद आपसे पाऊं। जन्म मरण में फेर नहीं आऊं। जन्म मरण में फेर नहीं आऊं। आओ तुम दाता मैं मंगता तेरा। तुम दाता मैं मंगता तेरा। सुनियो सायब सिमरत मेरा। सुनियो सायब सिमरत मेरा। के सुखराम दान देवो साईं। के सुखराम दान देवो साईं। परम पदार्थ बिना लेसूं नाहीं। परम पदार्थ बिना लेसूं नाहीं। दया करो नी गुरु शिष्य को त्यारो। दया करो गुरु शिष्य को त्यारो। भरम करम मेरी ममता मारो। भरम करम मेरी ममता मारो। आओ सतगुरु चरणा मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुष्कर तिरणा। राम नाम से दुष्कर तिरणा। अठ सिद्धि नवनिधि सेजां आवे। अठ सिद्धि नवनिधि सेजां आवे। अमर लोक फल ले रे आवे। अमर लोक फल ले रे आवे। परम पदारथ मंगल चारा। परम पदारथ मंगल चारा। सायब के घर भरे भंडारा। सायब के घर भरे भंडारा। आओ भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। अमर अभय पद सुख में समाई। अमर अभय पद सुख में समाई। नर तेज है ज्योति अपारा। नर तेज है ज्योति अपारा। दादू सारा ते सिरजनहारा। साधु सारा थे सिरजनहारा। ओ राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। अंत समय की आई है कमाई। अंत समय की आई है कमाई। माला फेरूं तेरी राम, रक्षा कीजो मेरी राम। माला फेरूं तेरी राम, रक्षा करो मेरी राम। दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। ओ सत्य राम सत्य राम सत्य राम कहिए। सत्य राम सत्य राम सत्य राम कहिए। जाहि विधि राखो राम ताहि विधि रहिए। जाहि विधि राखो राम ताहि विधि रहिए। दादू राम दादू राम दादू जी दयाल राम। दादू राम दादू राम दादू जी दयाल राम। दादू जी दयाल राम शरण तुम्हारी राम। दादू जी दयाल राम शरण तुम्हारी राम। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुखराम जी महाराज कहे, दया करो गुरु शिष्य को त्यारो, और भरम करम मेरी ममता मारो। के हे गुरु महाराज, आप जब ताईं दया नहीं करो, जब ताईं भवसागर मारो बेड़ो पार नहीं हो। और कहवे कि भाई संसार के मायने चाहे भले अवतारी पुरुष हा, कतई बड़ा ताकतवर हा, पण वे सबों पहले सतगुरु की शरण में गया। चाहे रामचंद्र जी महाराज, कृष्ण भगवान हा, तो भी वे पहले गुरु की शरण में गया। गुरु बिना ज्ञान नहीं, गुरु बिना ध्यान नहीं, गुरु बिना मिटे नहीं अपना आपा। और जैसे भरम जेवड़ी का बन जावे स्यापा। गुरु काई है? गुरु है प्रकाश, ज्ञान। अज्ञान है, अंधेरो है, जते भले आपणे रस्ते के मायने कठे मार्ग में जेवड़ी पड़ी रेवे नी, तो अंधेरी रात के मायने नजर पड़े तो आपां ने यूं लागे कि कोई सांप। और जतो डर सांप को लागे नी, बतो ही बी जेवड़ी को लागे। और वो डर कद मिटे? जद चांदनो कर आपां निश्चय हुई नी कि आ जेवड़ी, तो वो डर मिट जावे। तो इन अज्ञान ने मेटण की प्रक्रिया है, वो है गुरु महाराज को शरणो। दया करो गुरु शिष्य को त्यारो, और भरम करम मेरी ममता मारो। जन्म जन्म में बहुत दुख पायो और मैं अब के शरण आपकी आयो। के हे गुरु महाराज, मैं 84 लाख जूणी के मायने निरंतर पशु पक्षी कीट पतंग नाना प्रकार की जूणियां भुगततो रियो, और अब की बार ओ मानखो जन्म मनुष्य जन्म मिल्यो है, तो आप मने इयान को रस्तो बताओ जको मारो बार बार आणो जाणो और ओ जन्म मरण को चक्कर है जको मिट जावे। ये निज भेद आपसे पाऊं। और ओ जको भेद है नी, आवागीवण मुक्त करण आलो, दुख मेटण आलो, ओ केवल आप गुरु महाराज ही बता सको, दूजे के बस की बात नहीं। ये निज भेद आपसे पाऊं और मैं जन्म मरण में फेर नहीं आऊं। तुम दाता मैं मंगता तेरा, सुणियो सिमरथ साहिब मेरा। हे गुरु महाराज, आप तो हो दाता देवण आला, और मैं हूं थां कनूं मांगण आला। तो जका आता दास बणिया, छोटा बणिया नी, बे छोटा बणर गुरु महाराज की शरण में जार भगवान को भजन करियो, बांको ई भवसागर बेड़ो पार हुयो। और महात्मा तो कहवे भी है कि भाई राम जी आपां कोई दूर कोनी है, पण वो दूर लागे। क्यों लागे? क्यों आपणे मायने वो अभिमान है नी, जणा राम जी दूर। अभिमान मिट जाए तो फिर वो राम जी अपने नेड़ो है। नानक साहब फरमाया, नाना बण जा नानका, राई का बांटा 20, और कोई बीसां का 30 करे, जद मिले जगदीश। तो कोई छोटो बण जे, दास बण जे, महात्मा के भी कहते घट घट के मायने सर्वव्यापक परमात्मा ही परमात्मा नजर आवे, दूसरो कोई चीज नहीं। कह सुखराम दान देव साईं, अर मैं परम पदारथ बिना लेसूं नाई। के गुरु महाराज, हूं आपकी शरण में आयो, तो मैं तो केवल एक ही आपको चीज मांगूं, आ भक्ति रूपी दान देवो, जके हूं मारा दुख मिट जाए। बाकी आप चाहे मने कुछ भी दे दियो, तो वो तो जीवन एक मां चाहे आपां ने कतो ही मिल जाए, तो वो तो आखिर में निवड़ण आलो। धन कतो ही मिली तो खर्चीज, उम्र कती मिली तो एक दिन बीती, और ताकत कती है तो बा एक दिन कम हुई। पर आ भक्ति है, आ मिल जाए तो आ यान की चीज है कि आ तो दिनों दिन बढ़ती जावे, ईं मांय कम कहीं कोनी। ए वास्ते वे दादू जी महाराज के सतगुरु चरणा मस्तक धरणा, राम नाम से दुस्तर तिरणा। कि भई देखा देखी हूं कोनी, गुरु की शरण में जाय और गुरु महाराज जको रस्तो बतावे बीने आपां जीवन में धारण करां, उतारां। फेर राम राम करां नी, जणा भी राम नाम को आपां ने फायदो मिले। अबार आपणे की प्रॉब्लम है, मन मर्जी में आपां मेडिकल वाले कहें, आज ये टेबलेट, आज ये, आज ये, आपां ले लिया, पछे बीने दोष देवां, कार कोनी करी। तो सलाह तो आपां दी बीने के जी। एक आपां डॉक्टर कने जावां, वो डॉक्टर अपने विवेक विचार हूं, अपने नॉलेज हूं आपां ने के भाई तने आ दवाई लेणी है, पर्ची पर लिख के फेर लेवां तो फायदो होवे कि नहीं? तो गुरु है जका वैद है, आपां रोगी हां, तो आपां वैद रूपी गुरु महाराज की शरण में जां, तो बे आपां ने राम नाम की दवाई दे, आपां टाइम टाइम पर दवाई लेवता रहा, यानी अपनो काम करते हुए भी साथे राम राम करता रेवां, तो अपने आवागमन का रोगां हूं मुक्त हो जावां। जरा फेर फरमावे, अष्ट सिद्धि नव निधि सेजा आवे, और अमर अभय पद सुखम समावे। परम पधारते मंगल चारा, साहिब के घर भरे है भंडारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा, और राम जी के नाम से दुस्तर तिरणा। महात्मा आज का राम नाम की महिमा बताई है कि संसार में सबूं बड़ो राम को नाम है। पण ओ नाम है जको फायदो कद करी गुरु महाराज हुए जना। आज कठे भी महापुरुष देख लियो, यान कोई एक ही कोई महापुरुष या संत या कोई भगत साधु नहीं हुआ कि जका बिना गुरु ई संसार में अमर हुआ। चाहे कर्माबाई ही तो कालू देवाचार्य जी गुरु हा, फूलीबाई जी ही तो ज्ञानी जी गुरु महाराज हा, राणाबाई जी हा तो खोजी जी बांके गुरु महाराज हा, कबीर साहब हा तो बांके रामानंद जी गुरु हा, सुंदरदास जी हा तो दादू जी गुरु हा, अर चतुरदास जी, सुखराम जी, चाहे गंगादास जी हा तो आंके गुरु हा जणा आज वैल्यू है। तो बिना गुरु आपां भले हजार जतन कर लिया, अर देखा देखी कती कर लिया तो कारज सरे कोनी। क्योंके देखा देखी साजे जोग, छीजे काया अर बढ़े रोग। एक तालाब के मायने आठ बतख तिरे। कागलो ऊपरा कर उड़तो ही गयो, वो कलर दोन्यां को बराबर ही। बो ही काले कलर को और बा आठ तिरे, बा भी काली। वो कागलो विचार करियो, आपणो भाईबंद तिरे, आपां तो लार रह। अब कोई ने पूछ्यो कोनी कि भाई वो तिरे जको दूजो है के मारे मांयलो है। वो तो खाली रंग देख गयो तो आपणो ही है। अर बो तो आपको उड़तो उड़तो ही कोई ने कोनी पूछ्यो कि आपां ही तिरां। अर पांखड़ी हलाणी तो करी बंद अर कूद्यो पाणी में। अब बीं करे पाणी में काम कोनी पड़्यो। अर बो तो पाणी में पड़ता ही माथो होगो नीचो, क्यों वजन ज्यादा हो माथे का। माथो होगो नीचो, अर पग होगा ऊपरानी। जरा किनारे पर एक महाराज बैठा, बे कहवे, आठ तिरंती देख कर तू क्यों तिरियो रे कग, देखा देखी नीचो होगो माथो और ऊपरानी होगा पग। तो भाई राम राम तो दुनिया में घणा ही करे, पण बे देखा देखी हूं करे नी, बींको कोई फायदो कोनी। और बे गुरु महाराज की शरण में जा राम राम करे तो बींको कुछ फायदो है। जरा महात्मा कहे, परम पदार्थ मंगल चारा, साहेब के घर भरे भंडारा। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई और अमर लोक फल ले रे आई। नूर तेज है ज्योति अपारा, यूं दादूसा राते है कोई सिरजनहारा। बलराम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। 5 बजे में होगा तो चाय पानी पियो ना, 5 होगा हाथ। हाँ, अब भेळे आरतियां भेळे ही और गिणो और अडीको जणा। हैं? रुको, आरतियां में रुको कोनी। हाँ, मोटो लाग्यो नी। ते देख, इयां 5 हुई जणा 12 बजे। अब लॉकडाउन हट गो। हे सो जी सतगुरु बिना नहीं मिले, और सो जी सब घट माय। रजब मक्की का खेत में चिड़िया को गमना। सतगुरु दयाल मुझ पर मेहर करी, ये ज्ञान का दीपक जारा। भरम अंधेरा मिट गया, चौदिस भय उजियारा। अहो रेण दिवस टूटे नहीं, जिव लगी तेल संग धारा। दास पलटू ज्ञान दृष्टि हूँ देखियो, घट घट में ठाकुर द्वारा। ए सतगुरु कर मेरा भाई मन रे, सतगुरु कर मेरा भाई। सतगुरु बिना संगी नहीं तेरो। सतगुरु बिना संगी नहीं तेरो। अंत समय रे माई मन मेरा। सतगुरु कर मेरा भाई। आओ जब मैं कष्ट पड़ेलो तुझ में, तब कुण आडो आही। ओ जब मैं कष्ट पड़ेगा तुझ में, तब कुण आडो आही। आ मात पिता तिरिया सुत बंधु। मात पिता तिरिया सुत बंधु। ओ सभी रे मुंडो छिपाई रे। सभी रे मुंडो छिपाई मन रे, सतगुरु कर मेरा भाई। सतगुरु बिना संगी नहीं तेरो, सतगुरु बिना संगी नहीं तेरो। अंत समय के माही मन मेरा। सतगुरु कर मेरा भाई। आओ धन दौलत तेरा रे मेल मालिया, सभी धर्या रे जाही। ओ धन दौलत तेरा मेल मालिया, सभी धर्या रे जाही। जम का दूत पकड़ ले जावे। जम का दूत पकड़ ले जावे। गोता खातो जाई रे। गोता खातो जाई मन रे, सतगुरु कर मेरा भाई। आओ राज तेज की धरी हमायत, देवां री चाले नाई। ओ राज तेज री धरी हिमायत, देवां री चाले नाई। सतगुरु देख जम दूर खड़ा वो, सतगुरु देख जम दूर खड़ा है। भाग जावे जमराई वो। भाग जावे जमराई मन रे, सतगुरु कर मेरा भाई। सतगुरु बिना संगी नहीं तेरो, सतगुरु बिना संगी नहीं तेरो। अंत समय के माई मन रे। सतगुरु कर मेरा भाई। हो जाई। अचल राम तज सकल आसरो, अचल राम तज सकल आसरो। चरण शरण बल, ओ चरण शरण सुख पाई मन रे। सतगुरु कर मेरा भाई। सतगुरु बिना संगी नहीं तेरो, सतगुरु बिना संगी नहीं तेरो। अंत समय के माई मन रे। सतगुरु कर मेरा भाई। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। गंगा मात की जय हो। अचल राम जी महाराज के, मन तू सतगुरु कर ले भाई। अरे सतगुरु बिना संगी नहीं तेरो, और अंत समय के माई, अंतिम समय के मायने शरीर में आत्मा निकले नी, बी टेम के मायने ई राम नाम के धन की और सतगुरु जी महाराज की जरूरत पड़े। जद ताई यो शरीर है, आत्मा मां है नी, जते कोई ठा कोनी पड़े। क्यों, हाथ पग चालता रहे, जते आपां मते ही काम करता रहे। और जरूरत बी टेम पड़ी, पण बी टेम के माय पछे बाद के मायने आपां ने अवसर कोनी रहे। और टाइम होई अबार चेत जावां नी, जणा है अब बाद के मायने आपां केवां भाई अब माने मौको मिल जी, बीत्यां के बाद में पाछो कठे मौको, खेत चुग जावे नी चिड़कली, पछे भले मोकळी रुखाळी करो। अब वो कहे जी, हूं तो 1 मिनट खेत ने हुन्नो कोनी छोड़ूं, कद हरू करियो? बोले, हगळो चुग गया पछे। पछे भले के रुखाळे। ई वास्ते के जब महाकष्ट पड़ेगो तुझ में, यानी इस संसार में एक अटल सत्य है कि रिप्यो मिले या नी मिले, सुख मिले या नी मिले, या दुख भी मिले या नी मिले, कोई गारंटी कोनी, पण मौत है नी आ अटल है, इने कोई नी टाळ सके। अमीर हो, गरीब हो, छोटा हो, चाहे मोटा, अर चाहे भले कोई भी हो, कतई बड़ा पद का धणी है नी, तो आ मृत्यु तो निश्चित है, आ तो अटल है। धरती रच्यां के बाद में आज ताई एक ने नी छोड़ी। सांस रूपी तिणका है, जते वो चले काम, और जके दिन श्वास रूपी तिणका खत्म हो जाए, बी दिन के बाद में तो एक श्वास की मोहलत कोनी मिले। जरा फेर फरमावे, धन दौलत तेरा महल माळिया सब धरिया रह जाई। आपणी तो गिणती कांई है, देश ने चलावण वाळा जका राष्ट्रपति प्रधानमंत्री है नी, बांके आत्मा निकळ्यां पछे आ कोई कोनी के भाई ये 5 साल देश चलायो जो 7-8 दिन राखां। बस तो आ ई केवे अब तो जल्दी करो। क्यों, आ ई नियम है। दादू जी महाराज भगवान ने के, भगवान थारी महिमा अपरंपार है, इस शरीर के मायने आत्मा रूप में आप बिराजुड़ा रहो, जते ओ शरीर सबने प्यारो लागे। और आत्मा रूपी इस शरीर निकळ जावे तो सब लोग है जका दूर भागण ढूक जावे। दादू तेरी खूबी खूब है, सब निका लागे, अरे चेतन आत्मा निगस गई, सब देखता ही दूरा भागे। आ महात्मा फरमावे, राज तेज की धरी हमायत, देवां की चाले नाई। भाई आपणे जठे ताई जिंदगी है, जते कोई दुख सुख आवे तो कीं बहम होवे तो आपां जावां नी देवता के, फेरी देवां, याद करां भाई म्हांके दुख है। पण एक दुख यान को है कि बी दुख में देवता को ई जोर कोनी चाले, किस्यो? अंत समय। आपां कोई नौकरी खातर और बोलवा बोल दिया, आपां कोई की शरीर की प्रॉब्लम है कीं तो आपां कह दिया भाई थांके बोलवा बोल दिया। इयां करे हुणियो कांई के भाई मने मरणो कोनी पड़े जो थांके हुआमणी करी दूं। क्यों, सबने ठा है कि मौत ने ई संसार में कोई नहीं टाळे, वो तो अटल सत्य है। वो तो एक प्रकृति को नियम है। पांच जणंता बोलिया सुण तरवर वनराय, अरे आ घरां की तो आ ई रीत है, तो एक आवे जणा एक जाय। एक टाइम में एक नगरी के मांय कोई डोकरी ही, बींके एक ही बेटो हो, वो खत्म हो गो। अब डोकरी विलाप करे, तो बी टेम के मांय बी नगरी के मांयने बुद्ध भगवान महात्मा जी पधारिया। एक कोई समझदार आदमी बी डोकरी ने कहे, डोकरी, तू इयां क्यों माथा फोड़े, विलाप करे? आपणे गांव के मांय एक मोटा महाराज आया है, जो म्हाने विश्वास है, तू बां महाराज के जार पगां पड़ जको थारे ई लड़के ने बे जीवतो कर दी। अब डोकरी भागी भागी बुद्ध भगवान कन गी। और जार पगां पड़ी, बापजी म्हारे बुढ़ापे को एक ही सहारो हो और ओ ही अब रियो कोनी, बापजी थे तो भगती करण आळा हो, संत हो। अर किया करे के संतां को वचन निकळ जे तो कांई बेड़ो पार हुई जे। बुद्ध भगवान हंसर के, डोकरी तू होच मत कर ना, ओ तो छोटो काम है। थारे लड़के ने मैं अबार जीवतो कर दूं, तू पहली रोणो धोणो बंद कर। अब डोकरी ने थांटा वो आश्वासन मिलियो और के भाई थोड़ो बंद करियो। बापजी, जे थे म्हारे लड़के ने जीवतो कर दियो तो जिंदगी भर एहसान कोनी मानूं, भूलूं कोनी, अर थे मने मांगो जी थाने दूं। जणा बुद्ध भगवान के, मांगूं जी? कियो हां। तो जणा ओ खप्पर है, ओ माणो खप्पर है जो तू गांव के मांय जार चावळां को भर लिया, बदले में थारे लड़के ने जीवतो कर दियो। अब किलो 2 किलो खप्पर हो। डोकरी विचार करियो रे, किलो 2 किलो चावळ कोई छोटी बात है, आपां तो गाड़ी भर लियावां जे लड़को जीवतो कर दियो। अब आ डोकरी वो खप्पर ले रवाना हुई, तो बुद्ध भगवान हेलो पाड़े के डोकरी, चावळ तो ल्याणा है, पण एक बात की ध्यान राखणी है। चावळ बीं घर के मांय नूं ल्याणा है, जके घर के मांय आज ताईं कोई खत्म ही कोनी हुयो। डोकरी बीं टेम विचार करियो कोनी, देखियो तो मोटो गांव है, एक दो ही घर तो मिलेला। कांई ज्यादा मोह वे नी, आपां ने लारली चीजां याद कोनी। बीं टेम केवल म्हारो म्हारो ही याद है। अब आ डोकरी जावे गांव में और घर में हेलो पाड़े, कोई ने भाई म्हारो खप्पर चावळां ऊं भर दियो, जियां ही चावळ लेर आवे। और डोकरी कहे, देखो चावळ तो मैं थारे हूं ले लियो, पण एक बात है, थांके घर में खत्म तो कोनी हुयो ना? बे कहे, डोकरी तू आज है काल री कांई बातां करे है, तू तो बडेरी है, हमजणी है। ए डोकरी, जे खत्म नहीं होता तो घर की फौजां हो जाती। यार मानता थोड़ी, ओ तो रूंखड़े के समान है। बसंत ऋतु आवे, जणा ए रूंखड़ा का पत्ता खिरे और पत्ता खिरे जणा आपां सबने ठा है के पाछो पांगरे। खिरे पांगरे, खिरे पांगरे, ई प्रकार ही संसार में आवे जावे, आवे जावे, ओ रूटीन को कार्य। पूरे गांव में फिरी, एक ही घर यान को कोनी मिलियो, सब कियो डोकरी है, म्हांके घर के मांय तो गिणती ही कोनी, पीढ़ी दर पीढ़ी कांडा कत्ता ही जणा आया और कत्ता ही गया। खाली खप्पर ले और डोकरी मां पाछी बुद्ध भगवान कन गई और जार के, महाराज, ई गांव में तो इयान को थाने खप्पर पड़ियो है, एक मुट्ठी चावळ ही कोनी देण आळो के जके घर में खत्म कोनी। बोले, अतो मोटो गाम हगळे में ही? कियो बापजी, हर घर में ओ तो काम पड़ियोड़ो है। बुद्ध भगवान के, डोकरी तने ठा पड़ गई, हर घर में काम पड़ियोड़ो है, थारे एकली थोड़ी पड़ियो है, माथो फोड़े। भाई, ए काम तो हगळां के ही पड़े है। वो तो ठीक है, आपां मोह माया रेवे, अपनो अपनो करता रेवां तो दुख लागू, वो स्वाभाविक है। भाई, जानवर बाड़े मांय नींद एक दिन हिल जे तो होरा कोनी छोड़े, बाड़िया फाड़ पड़ जे। जरा आपणे तो भेळे उठ बैठ कर जो कार्य हुए तो वो तो होणो तो है ही, पर बिन ज्ञान के द्वारा आदमी कम कर सके। बहुत लेनी कि आ संसार है, इमें तो जाणो निश्चित है। भाई, आपणा बडेरा कोनी रिया तो फेर आपां ने कुण रेवण दी? तो यूं कांई हुया करे, आदमी को दुख है जो थोड़ो कम हो जाए। जणा महात्मा फरमावे, राज तेज की धरी हमायत, देवां की चाले नाई। अरे सतगुरु देख्या जम दूर खड़ा है, भाग जावे जमराई, मन तो सतगुरु कर ले भाई। फेर के सतगुरु होवे तेरा बंधन छोड़ावे और फेर निर्भय हो जाई। अचल राम तज सकल आसरो और चरण शरण सुख पाई। मन मेरा तू सतगुरु कर ले भाई। बलराम जी महाराज की जय हो। अमरात्मा की जय हो। झूमर जी बुरडक सरपंच साहब मकराणा। झूमर जी साहब बुरडक साहब राम राम, सरपंच साहब राम राम। हनुमान राम जी तहसीलदार, हनुमान प्रसाद जी, ओम गिरी जी स्वामी बजाज, बाबूलाल जी टेलर, सबने राम राम। एक दो भजन और सुणा दियो थाने। बलिराम जी महाराज की जय हो। हे बार बार नहीं पाएगा नर नारायण देह। राम भजन सेवा सुकृत ये सौदा कर ले। ओहो। मानुष तन दुर्लभ भया, और मिले नहीं दूजी वार। जो पाका फल गिर पड़े वो लगे न दूजी डार। ओहो, एक राम के नाम बिना जीव की जलन नहीं जाय। दादू कहते पच मुआ बे कर कर बहुत उपाय। हे राम भजन कर लीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। साहेब लेखो मांगे जीवड़ा। साहेब लेखो मांगे जीवड़ा। उत्तर कैसे दीजे जीवड़ा वो। राम भजन कर लीजे। आओ आगे जाय पिसतावण लागो, पल पल ओ तन छीजे। हे आगे जाय पिसतावण लागो, तन पल पल छीजे। तांते जीव समझाय केवूं वो। तांते जीव समझाय कहूँ वो। सुकरत अब के कीजे वो। सुकरत अब के कीजे जीवड़ा, राम भजन कर लीजे। आ साहेब लेखो मांगे जीवड़ा, साहेब लेखो मांगे जीवड़ा। ओ उत्तर कैसे दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। आओ राम भजन जम काल न लागे, संग रवे जन जीजे। हे राम भजन जन काल न लागे, वो संग रवे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे। दादू दास भजन कर लीजे। हरि जी की रास रमीजे वो। हरि जी की रास रमीजे, जीवड़ा वो राम भजन कर लीजे। ए साहेब लेखो मांगे जीवड़ा। साहेब लेखो मांगे जीवड़ा। उत्तर कैसे दीजे जीवड़ा। राम भजन कर लीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। दादू जी महाराज के, जीवड़ा तू राम का भजन कर लीजे। साहिब लेखो मांगेगा जणा तू उत्तर कैसे दीजे? कि भाई ओ रतन अनमोल मानखो तन आपां ने मिलियो है, भगवान मिनखा जमारो दियो है, आपां ने ईको सदुपयोग करणो है। क्यों कि 84 लाख जूणियां बांक मायने खाणा पीणा, नींद लेणा, बंस बढ़ाणा, डरणा है और हगळा काम मिल जाए। पर राम राम करणो और सेवा करणो, ए काम तो मिनख जमारे में मिले। और ए मिनख का कार्य, ई वास्ते महात्मा के, बार बार नहीं पाएगा नर नारायण की देह, राम भजन सेवा सुकृत तू तो यही सौदा कर ले। कि भाई तीन काम कर ले नी तो मिनख जमारो सफल है। मुंडे हूं तो करे राम राम, हाथ हूं करे सुकृत काम, अर हुए जती करे चोखी सेवा। ए तीन काम है तो अपनो जीवन सफल है। और नहीं बाकी का आने छोड़ भले हजार काम कर लिया तो बांको कीं बटे को। बरात में बींद ने घरां राखजे, बराती चाहे भले 5000 ले जाए तो कांई। भाई बींद बिना भी बरात की कांई शोभा है? अर बींद हुए नी, जणा भले बराती पांच सात हुए तो बा बरात। तो ओ राम नाम को है, जणा बाकी काम है नी, कम ज्यादा है तो ही चले। पण राम को नाम नी लियो, जणा अब लारला भले हजार काम कर लिया नी, तो वो सारांश वाली बात। जरा महात्मा के, आगे जाय पिछतावण लागो, अरे पल पल ओ तन छीजे, तांते जीव समझाय कहूं तू अबके सुकृत कीजे। भजन करियो जका महापुरुष अपने अनुभव कियो। कि भाई अबार तो आपां मानां कोनी, कुण देख्यो और कांई हुई, किसा जम है, किसा दुख है। महात्मा के जगह जगह बीती महापुरुष भजन करियो नी, वे अपना अनुभव के द्वारा कियो कि कर्म यान की चीज है, ए जीवन का जता माड़ा कर्म है नी, आने जम किया गया। ए पछे भोगणा पड़ी आपां ने अलग अलग प्रकार की जूणियां के मांय। और आपां सुकृत कर लिया, राम राम कर लिया, तो फिर भोगणा नी पड़े, नी भोगणा पड़े, आणो जाणो भी कोनी पड़े, दुख मिट जाए। राम भजन जम काल न लागे, संग रहे जन जीजे। दादू दास भजन कर लीजे, तू हरि जी की रास रमीजे। के राम राम क्यों करणो? राम राम करे जणा फायदो कांई हुवे? बोले फायदो ओ हुवे, राम राम करे नी जणा काल को जोर कोनी लागे। ओ काल है जको एक ही जागा ने छोड़े, जठे राम नाम की अग्नि चेतन है, बाकी कोई जागा नहीं छोड़े। जियां माखी हर चीज पर बैठे, चाहे चोखी चीज हो, माड़ी चीज हो, सब पर मक्खी बैठे। आपां कऊं बाळ्योड़ी है, भाज जो है नी, बी पर कोनी बैठे। बी हूं बा आंतरे ही रहे, बा धुआं देखते ही भाज जा। तो ये वो काल है। और राजा रंक चोखा भूंडा अमीर गरीब कोई भी है, वो तो सबने एक हरीका गिणे। पण जठे राम नाम की अग्नि चेतन कर दी, बठे ईंको जोर कोनी चाले। जेवड़ा राम भजन कर लीजे। अरे साहेब लेखो मांगेगा जरा तू उत्तर कैसे दीजे? क्यों, इस संसार में छोटी मोटी चीज है नी, जकी किरायो है, इयां कोनी मिले। तो जरा अतो मोटो नर नारायण की देह मिनखा जन्म में ओ कोई फ्री में थोड़ी मिलियो। ओई कई कोल बचन मिलियो, आपां भगवान नूं कोल करियो, तू म्हाने मिनख बणा, तो म्हे हाथ हूं चोखा करां और मैं थारो नाम घणो ही लेऊं। ए कोल करिया, अब नाम नी लिया जणा तो कमाई बो किरायो तो बाकी रही। और बो किरायो कोई पैसे हूं कोनी भरीजे, बो तो राम नाम वाले पैसे और पूंजी हूं भरीजे। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। हे। पांचूं नौबत बाजती, होती छतीसूं राग। बे मंदिर सूना पड़ा, उड़ उड़ बैठे काग। आया सो सब जायगा, ए राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जाय जंजीर। दोय दोय दीपक संजोय, महलां मही पोढ़ता। एक दिन पासो पड़्यो काळ को रे, गया तड़िंदा खावता। महात्मा के भाई संसार में भणिया जका भिखारी। कह नी जको भणियो है वो एक दिन भिखारी। और आयो है वो एक दिन जाई और जके को जन्म हुयो है बीने एक दिन मरणो पड़ी। क्यों? वो आपणो शरीर तो एक मेहमान रूपी है। मेहमान आवे, जरा बातचीत हथायां करे, चाय पाणी पिए, ज्यादा हूं ज्यादा कोई रोटी जीम लिए, कोई घणो ही जोर मारे तो रात रात हथाई करे। बाकी आया जका मेहमान तो सबने ठा है के ब्याई जी तो पाछा गांव जाए। वो आपणो शरीर एक मेहमान रूपी है और जन्म हुए जणा वो निश्चित है कि वो मेहमान रूपी शरीर है उणको। रामचरण जी महाराज कहे, हाँ, ओ तन पावणो रे, ए कोई मत करो गुमान, ओ तन पावणो, कोई मत करो गुमान, ओ तन पावणो, कोई मत करो गुमान। आजकाल दिन चार में वो, आजकाल दिन चार में, छोड़ चले निज मान भाइयो, छोड़ चले निज मान, ओ तन पावणो रे, कोई मत करजो गुमान। नदी नाव संयोग है, बिछड़िया मेळा नाय। नदी नाव संयोग है, बिछड़िया मेळा नाय रे, बिछड़िया मेळा नाय। गया सो फिर नहीं आवसी वो, गया सो फिर नहीं आवसी। समझ देख मन माय भाई तू, समझ देख मन माय, ओ तन पावणो रे भाई, कोई मत करो गुमान, ओ तन पावणो रे। ए कोई मत करजो गुमान। आ छतर सिंहासन बैठ के मर मर गया अमीर। छतर सिंहासन बैठ के मर मर गया अमीर रे, मर मर गया अमीर। आ तू क्यों गाफल सोय रयो रे? तू कांई गाफल सोय रयो? काचो धाग शरीर भाइयो। काचो धाग शरीर, ओ तन पावणो रे, कोई मत करो गुमान, ओ तन पावणो रे भाई, कोई मत करजो गुमान। मोतड़ी सिर ऊपर जीवन झूठी आस। मोतड़ी सिर ऊपर जीवन झूठी आस रे, जीवन झूठी आस। आ कांई जाणूं कदे चालसी वो। कुण जाणे कब चालसी। ओ बाट बटाऊ ओ स्वास। सांस भाइयो। काट कटावो सांस ओ तन पावणो वो। कोई मत करजो गुमान ओ तन पावणो वो। कोई मत करजो गुमान। झूठी जग री मोहवनी, झूठा तन धन धाम। झूठी जग री मोहवनी, झूठा तन धन धाम रे, झूठा तन धन धाम। राम चरण चित चेत केवो। राम चरण चित चेत केवो। ओ सिमर स्नेही राम भाई तो। सिमर स्नेही राम ओ तन पावणो वो। कोई मत करजो गुमान। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। रामचरण जी महाराज के, ओ तन है पावणो अर ईंको कोई मत करजो गुमान। बोले, ओ शरीर है जको तो पावणो रूपी, मेहमान रूपी है, और ईंको या गुमान नी करणो है कि भाई अब तो आपणो कीं बिगड़े कोनी, या आपां हमेशा रेवां। आजकाल दिन चार में ओ तो छोड़ चलेलो निज मान। और ठा ई कोनी पड़ेली किसी टेम जावे, क्यों? आ जकी जन्म मरण की किताब है नी, आ बंद है, भगवान ईंने बंद राखी है, क्यों? ई दुनिया को सिस्टम ने कायम राखण खातर ई किताब ने बंद है। आपां ने हमसार पहले ठा पड़ जाएगा, अतरी राल ने आपां जावां तो आपां बी टेम हिम्मत हार बैठ जाए। अर आदमी ने ठा पड़ जाए, 10 साल बाद में वो करोड़पति बणी, तो आज ही काम करणो बंद कर दिए। तो ये प्रकृति ने रूटीन कार्य ने इने सही ढंग हूं कायम राखण वास्ते भगवान आ कर्मां की किताब ने बंद राखी। बाकी वो निश्चित है, चाहे बेगा और चाहे मोड़ा, वो शरीर तो एक दिन जाणो। जरा के ये नदी नाव संयोग है, बिछड़िया मेला नाय, अरे गया सो फिर नहीं आवसी, तू समझ देख मन माय। मौत खड़ी है सिर ऊपर, जीवन है झूठी आस। मौत माथे पर खड़ी है, आपां जो प्लान हो बस को बणावां। थोड़ी आंतरे हुवे तो और आंटा होता मन, आ तो माथे पर है, अर आपां जो सौ बस को प्लान बणावां। हाँ, कह मौत खड़ी सिर ऊपर, जीवन झूठी आस। अरे क्या जाणूं कद चालसी ओ बाट बटाऊ श्वास। ओ श्वास अरठ चाले जियां चालतो रेवे, काई पतो किसी टेम वो श्वास आवे या नी आवे। वो चालतो चालतो ही रुक जावे। दो महाराज आपस में मिलता जणा एक काई करता भाई, पग ने जमी ऊंचो कर ऊभा रह जाता। दूजोड़े मुंडो फाड़ ऊभा रह जाता। हारे खेत में एक बाबो काम करता कि बोले न कोई चाले, एक तो पग ऊंचो कर ऊभे, एक तो मुंडो फाड़ ऊभे। काले आने पूछां कि आई। दूजोड़े दिन बाबा जी बे मार्ग पर पहली बे जठे बे दोनों महाराज रुकता, बठे पहली ऊं जार बैठगा। जियां ही बे एक साइड महाराज आया अर भैया जमी ऊपर पग ने ऊंचो कर ऊभा रिया, जद बे बाबूजी के, महाराज, हूं कई दिन हूं थाने देखूं, थे कोई बोलो न कोई चालो, या पग ऊंचो कर ऊभ जाओ, ईंको मतलब काई है? बे महाराज कियो, बाबा, ईंको मतलब वो है कि एक पांवडो मेलां, दूजोड़े को भरोसो कोनी। आ जिंदगी अतीक है, वो एक जिंदगी को संदेश है। बाबो कियो, महाराज, आ तो बहुत गहरी बात है, बोल री कोनी कह सके जियान को थे खाली पग इशारे हूं बता दियो। कियो, ठीक है। अबे दूजोड़ा महाराज आया अर मुंडो फाड़ ऊभा रिया, जद कियो, बापजी, ए आप आळे पग को तो मने बता दियो। अब थे बताओ, मुंडो फाड़ केन ऊभा हो थे? कियो, पग को काई बतायो? कियो, एक पांवडो भरे, दूजे की आस कोनी। कियो, पांवडे में तो और टेम लागे। ओ सांस है नी, ओ बीचे ही रुक सके, क्यों जिंदगी तो अती की है। म्हारे मुंडो फाड़ण को मतलब है कि सांस आए के कोनी आवे, इनकी कोई गारंटी कोनी। ई वास्ते इनके क्षण भंगुर, एक पल, पल कतो, एक आंख टपकारा में तो पल है। यानी आ जीवन है नी, एक पल में कांई हो कोई नहीं पतो। बनानाथ जी महाराज फरमाया कि पल में राव रंक कर डारे, रंक करे सुल्तानी। अरे तेरी गति को पार नहीं पायो, ये तो बड़ा बड़ा हेरत भया हैरानी। हे भगवान, थारी लीला के मोटा मोटा ज्ञानी जाणकार आ जगह हैरान होगा, पण थारी लीला आज ताईं कोई समझ नहीं सकी। मालिक तेरी कुदरत ने कुर्बानी, और आगम तो कोई बिरला ही जाणे। ई वास्ते आ तो एक भगवान की लीला ही है, कांई पतो कुण कता दिन रेवणो बाकी, आपां ने तो एक पल कोई भरोसो। हाँ, जते बढ़िया आनंद रेवा हुवे, जतो काम करां, कोई सेवा सुकृत कर्म करां। जरा महात्मा फरमावे, छतर सिंहासन बैठ के मर मर गया अमीर। अरे तू क्यों ग्यापल में सोई रह्यो, तेरो काचो दाग शरीर। बोले रे, आपां यां होचता होला कि मैं तो बलवान हूं, आपां चाहे कता ही बलवान हां, पण आपाणो शरीर काचे घड़े के समान है। माटी को कुम्हार घड़ो बणावे और न्यावड़े में पकाए, बस तो औरूं कीं थोड़ो पके। बिना पकायोड़ो काचो है नी, बींके समान है, जके के मांय लोटो पाणी घालता ही बिखरी। काचे घड़े के समान आपणो शरीर है। आपां चाहे मन में कतो ही घमंड करां के म्हारे में ताकत है। ई वास्ते फरमावे, झूठी जग की मावनी, झूठा तन धन धाम। अरे राम चरण चित चेत के, तू तो सिमर ले सनेही राम। आपणो मित्र कुण है? एक भगवान आपणो मित्र है। बीने मित्र बणावांला, राखांला, अंत समय में बो ही आपणी रक्षा करेलो और इन दुखां हूं छुटकारो पावांला। ओ तन पावणो कोई मत करज्यो गुमान, आजकाल दिन चार मेरियो छोड़ चले निज मान। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। बड़े राम जी महाराज की जय हो। हे राम नाम निज है औषधि, काटे कोटि विकार। विषम व्याधि से उबरे काया कंचन सार। नाम बिना सब कूड़ है, छप्पन भोग विलास। क्या इंद्रासन का बैठना, क्या बैकुंठ निवास। नाम लिया जन सब लिया, और सकल वेदों का वेद। नाम बिना नरकां गया वो पढ़ पढ़ चारों वेद। हे राम रतन धन भारी हमारे, राम रतन धन भारी। राज ना डंडे चोर नहीं लूटे। राज ना डंडे वो चोर नहीं लूटे। लूट सके नहीं धाड़ी हमारे, राम रतन धन भारी। ओ प्रभु पैसा नाम रुपया, मोहब्बत मोरा मोहब्बत हर की। ओ प्रभु पैसा राम रुपया। राम रुपया म्हारा मोहब्बत हर की। आ हीरा ज्ञान जुगती का मोती, हीरा ज्ञान जुगती का मोती। ओ कमी नहीं अब जर की हमारे, राम रतन धन म्हारी। राज ने डंडे चोर नहीं लूटे। राज ने डंडे वो चोर नहीं लूटे। ओ लूट सके नहीं धारी हमारे, राम रतन धन भारी। ओ सोना सील भंडार भर्या है, रूपा रूप अपार ही। ओ सोना सील भंडार भर्या है, रूपा रूप अपार ही। ऐसी दौलत सतगुरु दीनी, ऐसी दौलत सतगुरु दीनी। ओ जाके सकल बाजारा हमारे, राम रतन धन भारी। राज नहीं डंडे चोर नहीं लूटे। राज ने डंडे वो चोर नहीं लूटे। ओ लूट सके नहीं धारी हमारे, राम रतन धन भारी। ओ खर्चो बहुत घटे नहीं कबहू, दिन दिन जावे बढ़ी। ओ खर्चो रे बहुत घटे नहीं कबहू, दिन दिन जावे बढ़ी। आ चोखा रे माल द्रव्य अति नीका, चोखा माल तजे अति नीका। ओ बटा लगे नी कोड़ी हमारे, राम रतन धन भारी। आ सतगुरु सुखदेव बिराजे, चरण दास बन जोटा। सतगुरु देव सुखदेव बिराजे, चरण दास बन छोटा। आ हिलमिल रंक भूप होय बैठा, हिलमिल। ओ कबहूँ न आवे टोटा रे, कबहूँ न आवे टोटा हमारे, राम रतन धन भारी। राज ने डंडे चोर नहीं लूटे। राज ने डंडे वो चोर नहीं लूटे। ओ लूट सके नहीं धारी हमारे। राम रतन धन भारी। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। चरणदास जी महाराज कहवे कि भाई संसार के मायने राम रतन धन है भारी। सबूं भारी धन है नी, वो राम नाम वालो ही है। क्यों है कि ना तो कोई चोर इन चोरे, ना कोई राज डंडे, अर ना कोई धाड़ैती हूं लूटीजे। इनकी रिस्क ही तो कोनी, ले लियो तो ले लियो भी ना, भले ही पूरो मुलक भेळो हो जाए तो पाछो कोस कोनी सके। और बाकी धन तो यां है कि सेर ने सवा सेर मिले डाल जाए। फिर घणो ही हो जाए तो गवर्नमेंट छापो पटक जाए। फिर एकलो भेळो करे तो भाई बंटवारा होवे जण पछे न्यारा होवे जण पछे बांटणो पड़े। बाकी राम नाम वालो धन तो जको ले लियो नी, वो तो इनको ही है। हमारे राम रतन धन भारी, राज न डंडे चोर न लूटे, अरे लूट सके नहीं धारी, हमारे राम रतन धन है भारी। जणा के प्रभु तो है पैसा, राम है रुपया। मोहरां है मोहब्बत हर की। ओ राम नाम ही तो रिपियो है, ओई पैसो है, ओई मोहरां। फूली बाई जी मांझवास में गया तो जोधपुर राजा जसवंत सिंह जी पधारिया नी, फूली बाई जी जसवंत सिंह जी महाराज ने कियो के आप म्हारे द्वारे आया हो नी तो आप भोजन कर दो। जसवंत सिंह जी कहे, फूली मैं भोजन कोनी करूं, क्योंकि म्हारे साथ सेना है। और जको माणस सेना ने जिमावे तो हूं जीमूं, एकलो थोड़ी जीमूं। और सेना ने जिमावे ना तो खासा जोर आवे। थां कने तो धन कोनी। फूली के राजा तू आ धन वाली बात मत करना। क्यों भाई, धर्म की बहन ही, जसवंत सिंह जी बांगा भाई है। देख भाई तू आयो है तो तने म्हारा घरां जीम्या बिना मैं नी जाऊं। बे दिखाई कि आ राबड़ी री, खाटो रियो है, होगरा पड़िया बाजरी का। अर तू जो कहे के कुण कियां जिमाई? ए भाई, तो आज चार पांच आदमियां को भोजन है, म्हारे कन तो सैकड़ों सेना है। क्यों थे तो ए पंगत लगाओ। अर वो पूरण वालो तो वो राम जी है। बस सेना और राजा सहित विराज्या। फूली बाई जी सब ने यां खीचड़ो, खाटो, राबड़ी, दो दो होगरा दिया तो बे ज्यों का त्यों आ नेवड़िया को। कतो भारी है राम रतन धन। आपां ए रिप्या देर 100 आदमी को जाओ, देखे 200 आदमी जीम लेगा। हैं? पिए, पिए कौन सा? और आ बात तो पुरानी है, नई बात है कि 56-57 साल पहले पो धाम में गंगादास जी को भंडारो करियो। और वो एक कड़ाव हीरे को भरियो, ऊपरे ओढ़ायो, तो लोग चाळां मांयने भर भर हीरो लेगा तो नेवड़ी हो। आ तो ज्यादा साल ही कोनी, 56-57 साल। जियां लोगां का हाथ में आयो नी, भी और आ कहवे कि मतलब ठाऊं बर्तन तो किसे हाथ आया, लोग थेपड़ियां ऊपर हीरो घाल घाल ले। पण नेवड़न को नाम ही कोनी। तो जठे राम जी की कृपा है नी, बठे तो पछे कोई कमी नहीं। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। के आश्रम हम करां के हुणियो नेवड़ो। करां के भाई वो आज सीधो नेवड़ो, ब्याव में, बरात में कम ज्यादा पड़ सके। घणे ही सुणा आप। हाँ, बट करें हुणियो कोनी के भाई आ चीज कम पड़ गई। अर बट आ भी कोनी के पहले कियो के 1000 आई। 1000 आई। कियोड़ो भी कोनी। दुनिया नेप को है, भाई, 1000 या 1500 या। काला मोहन जी, भागीरथ जी, ठाकुर साहब, सब राम राम राम। जेठाराम जी छोड़िया। हे सगरामा इण संसार में माला मोटी बात। दिन है जांरी मात पिता ने फेरे है दिन रात। फेरे दिन रात, कमाई लागा आची। के तो अमर पद पावसी, नहीं मिनखा तन पाछी। बड़े घरां में जनमसी, अरु दुनिया जोड़े हाथ। सगरा मां इण संसार में तो माला मोटी बात। हे जगत सपने की बाजी मन मेरा, जग सपने री बाजी। चेते तो चेत बावळा, चे सके तो चेत बावळा। ओ घंटी लारली बाजी मन रे, जग सपना री बाजी। ओ सपने में बांझड़ी पुत्र जायो, मंगल गाया हुई राजी। ओ सपना में बांझड़ी वो पुत्र जाया, मंगल गाया राजी। आ जाग पड़ी तब भई ना पुत्री। जाग पड़ी जद भई ना पुत्री। ओ रोवण लागा माजी मन रे, जग सपना री बाजी। चेत सके तो चेत अज्ञानी, चेत सके तो चेत अज्ञानी। घंटी लारली बाजी मन रे, जग सपना री बाजी। ओ सपने में रंक राव बण बेटा, घर घोड़ा घर बाजी। ओ सपना में रंक राव बण बेटा, घर घोड़ा घर बाजी। आ 36 प्रकार का भोजन सोवना। 36 प्रकार का भोजन सोवना। ओ भांत भांत की बाजी वो। भांत भांत की बाजी मन रे, जग सपना री बाजी। ओ सपने में मूर्ख पंडित बण बेटा, बांचे गीता पाठी। ओ सपना में मूर्ख पंडित बण बेटा, बांचे गीता पाठी। आ उड़ गई नींद, बिखर गयो सपनो। उड़ गई नींद, बिखर गयो सपनो। ओ नहीं गीता नहीं पाठी वो। नहीं गीता नहीं पाठी भाई रे, जग सपना री बाजी। चेत सके तो चेत अज्ञानी, चेत सके तो चेत अज्ञानी। घंटी लारली बाजी मन रे, जग सपना री बाजी। और रज मांई सीप, सीप मांई मोती, इव कर रच गई बाजी। ओ रज मांई सीप, सीप मांई मोती, यूं कर रच गई बाजी। सुंदर के मोय आप उबारो, सुंदर के मोय आप उबारो। ओ गुरु दादू बड़ भागी वो। गुरु दादू बड़ भागी भाई रे, जग सपना री बाजी। बोलो राम जी महाराज की जय हो। स्वर्गीय आत्मा की जय हो। सुंदरदास जी महाराज के, आ जगत है सपने की बाजी। कि भाई आपां यूं हमजां ने आ जगत तो साची है, पर आ साची कोनी है, वो सपनो है। अब सपने के मायने कोई राजा बण जे, अमीर बण जे, हाथी घोड़ा महल महलाई सोना चांदी पालकियां 56 भोजन, पण जिण टेम वो धधक जागे, सपनो मिटे नी, बी टेम तो वो पहली हो जिस्यो ही है। बठे कोई हाथी घोड़ा है न कोई 56 भोजन है। तो कांई कहूं, नींद वालो सपनो है, वो तो है छोटो। भाई 10-5 मिनट, 20 मिनट, आधो घंटे, वो तो आखिर में उड़े ही उड़े। पण ओ हगळा हूं खतरनाक है जागतोड़ो सपनो। आपां जाग्योड़ा फिरां और आपां ने सपनो है, कांई है कि आ दुनिया आपणी, आपां कदे ही कब्जे में कर ल्यां, आपणो कांई बिगड़े है, जाण वाला तो पड़ोसी है, वो सपनो ही तो और कांई। अब ओ जागतोड़ो सपनो है नी, ओ तो ज्ञान हुवे जणे मिटे नी, ओ तो कोनी मिटे। जरा कहे, सपने में रंक राव बण बैठा, घर घोड़ा घर बाजी। अरे 36 प्रकार का है भोजन, सोवना रे भांत भांत की बाजी। सपने के मांई मूर्ख पंडित बण बैठा, अर बांचे गीता पाठी। अब उड़ गई नींद, बिखर गयो सपनो, बठे ना कोई गीता और ना कोई पाठी। तो आपां यां म्हारो, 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 म्हारो करां नी, वो सपने के मायने रंक राजा बणे नी, बा हालत हुयोड़ी है। वो राजा बण्योड़ो और लोग चंवर ढोळे, पण जागे जणा बठे वो टूट्योड़ो तो मंच ही है, बठे चंवर ढोळे और किधर राजा है। आपां सपने में जाता तो कांई होचां, हां जी, आपां यां जगदी सपनो उड़ी जणा ठा पड़ी रे, आपां कीं कोनी, ताल में ही ऊभा। एक भाई हो जो कांई काम करतो ना, हर काम में सपना ही सपना देखतो। स्टेशन के ऊपर हमाली को काम करतो, कोई सेठ लोग बारू आवता जणा बांको सामान घरां पुगा दिए तो बीने मजूरी मिलती थी, कमाई करतो। एक दिन कोई एक सेठ जी घी लेर आया माटी के घड़े में। स्टेशन पर उतरिया, अब उडीके भाई कोई मजूर आवे तो अपने घरां पुगा दी। दो चार मजूर आया, सेठ जी कियो भाई घड़ो पुगा दियो, थांको मेहनतानो दे दियो। पण देखो एक बात है भाई, गारंटी लेणी पड़े, ईं घड़े में घी है। क्यों थे पछे कोई लापरवाही कर म्हारे वो फोड़ दियो, जणा हगळो नुकसान हो जी। जो भले थे मेहनतानो मुंडे मांग्यो ले लियो, भले डबल ले लियो, पण ईं घड़े की गारंटी लेणी पड़े। अबे मजूर पाछा ही रेगा, कियो भाई कांई विश्वास, यां का करम पेड़ ना होवे, कोई आकड़ ही पड़ जाऊं। भाई ठा थोड़ी पड़े, माटी को घड़ो है, फूट ही जे। अर यां को ल्यार देणो पड़ेगी, मजूरी पड़ जी महंगी। पाछा गया कि हेठ जी, ओ म्हांके तो होदो तो कोनी पोसा। अरे के वो हपना देखे जको आयो कि हेठां कांई ओ घड़ो पुगाणो है नी घरां? हेठ जी कियो, जरे तो बैठो हूं, 2 घंटा हुया उडीकूं, कोई हेंगारो ही तो कोनी भरे। कियो हेठां हेंगारो तो म्हे भरां। कियो देख हेंगारो भरे, पण ओ है घड़ो माटी को और ओ भरियो है घीव। इने सही सलामत घरां पुगाणो है, गारंटी लेवे तो हैंकारो भरी। वो हपना देखे जो कियो, देखो गारंटी ले ल्यां, पण गारंटी का रिप्या अलग लागे। इयां गारंटी कुण लेवे? अब मजूरी 10 रुपया। हेठ जी कता ली? कियो रिप्या 100 लाग गयो। थे कहो तो बोले इंस्टा पर लिखर गारंटी का आई। हेठ जी कियो अब 2 घंटा होया, कोई नेड़ा ही तो कोना, लाग ही तो लाग ही रिप्या, पण गारंटी तो ली है। चाल कियो तने 100 रुपया दिया, पण तो भी थोड़ो ध्यान राखिया। भाई ठा कोनी पड़े कठे पग ताचक जी, तिसल जी। वो कियो थे तो आपणे आगे आगे चालो, लारली परवा छोड़ दियो। हेठ जी आगे आगे चाले, और वो भाई हपना देखे जो घड़े ने ऊंच रियो लारे बीर। अब माथे पर वो घियाळो घड़ो ऊंचोड़ो जो वो काई करे, हपना ही घी का ही देखे। अब बार कोई यां किसी धंधे में लागे कि फायदो घणो, तो आप बड़े माहौल में बैठा रहे, तो आ ई होचा ना कि यां को धंधो हाथ आवे जावे। अब वो काई करे, वो घड़ो ऊंचोड़ो जावे और कियो, आपां तो है नी मजूरी करनी अब छोड़। आपां तो है नी हेठ जी 100 रुपया दी गयो। आपां तो काल ले जावां गाय, आपां दूध रो दही घी बेच। इमें फायदो है कियो कोरो। फालतू लोगां को वजन ठंडा काई मतलब है। अब वो बटिया धाप कोनी लेवे, जियां पांवडा मेले बी वो पलान करे। एक गाय ल्यावां, दूध दही घी बेच, तीन एक महीना के मजूरी हुई, दो गाय ल्यावां और। इयां करता करता बहुत पूरो तबेलो खोल लियो। हैं? 100 खांड गायां हुई, પછી टेम कोई कुंटल, 2 कुंटल दूध हुई, बीको करीम घी न्यारो काढ़ां। हिसाब किताब कर गयो, 12 महीना में 10 लाख रुपया, પછી ल्यां पलोट। और मजूरी कर बणावां घर, પછી ल्यावां गाड़ी, अने तो तबेलो और अने धंधो और अने पलोट और मकान और गाड़ी, तेरे ठिकाणो क्यों कोनी है? एर होई आपणो ठिकाणो, रिश्तो ब्याव करां। ए राम राजी होई जणा होई टाबर टेंगर। एर आपां अनपढ़ रिया जी, टाबरां टेंगरां ने अनपढ़ कोनी राखां, क्यों आपणे धंधे की रिप्यां की कमी कोनी। टाबरां ने पढ़ावां चोखी चोखी स्कूलां में। एर चोखोड़ी स्कूलां में पढ़ावां जणा नौकरी चोखी मोटी लागी। एर चोखी लागी नौकरी जणा महीने के लाखों रुपया आए, तिणकार अनु आयो, तबेला रो डेयरी फार्म वाला रुपया। एर रुपया करां जमा अर गामे ही बणां पहला करोड़पति। आपां लारलां ने टाबरां ने छूट बन जाएंगे, महीने के महीने हिसाब मांगां के तिणका अंजियो म्हारे हाथ में। हूँ कल्डो दुख पायो जणा थे पढ़िया। एर छोरा तीन पांच करी रे, एक ठोका थापकी की। वो घड़ो छोड़ थापकी, वो बांगे जो घड़ो पड़ियो हड़क पर। घी बिखर गो, फटीड़ बोलियो, के हेठ जी लारा ने देखियो आगे वो घी तो बेवे। हेठ जी डूंज आयगी, हां नहीं कोनी कही। अब वो भाई काई करे, माथो पकड़ियोड़ो और हड़क पर बैठो और जोर जोर बोबा। अरे राम, अब काई हुए रे, मौत आयगी, म्हारी तो जिंदगी बिगड़ गई। हेठ जी देखियो कोई ठिकलड़ी उछल माथे में पचगी, बात काई है कियो। भाई घी तो आपणो गम्यो, ओ कल्डो रोवे। हेठ जी आया नेड़ा, अरे भाई कठे ज्यादा गम तो कोनी लागी? कियो हेठ जी लागी काई, बात है दूजी। अरे दूजी काई है, घी तो म्हारो पापो कटियो, थारो काई गियो? एर म्हारो घी गम्यो जगह नहीं, रोज कोना, तने तो कियां आवे। कियो हेठ जी थांके तो एक घड़ियो घी की तो बात है, वो तो चाहो जणा ले आओ। म्हारे तो पूरी की पूरी जिंदगी घी परी। अरे आ ही कठे? कियो हेठां थाने काई ठा, गायां ले ले, दूध बेच बेच, दुख पाय पाय, तबेलो हरू करियो। पलोट लियो, मकान बणायो, गाड़ी ली, ठिकाणो हुयो, ब्याव हुयो। राम कृपा हूँ टाबर हुया, पढ़िया लिखिया, नौकरी लाग्या, तिणका आळी बण्या, पापो कटियो अगला। अब अत्तो मोटो तिणका दूर टिंगर गियोड़ा, म्हारे कद आवे पाछा? हेठ जी कियो है कठे? कियो है कठे, पलान बणावे, बस कियो दूर थारी। हैं? मैं देखियो हाजानी कोई गड़बड़ कर गो। तो भाई ये मन का पलान हजारों बणाओ कोनी, पर लास्ट में मामा वाली खीर खाणी। टाबर रमे से रमे, लास्ट में भागड़ा बिके। तो ओ मन को पलान नहीं है, आखिर में ते हगळा बिखर। ए नहीं रहण का, रही तो सच्चाई। ए वास्ते फरमावे, रज्जु मांई सीप, अरे सीप मांई मोती, यूं कर रच गई बाजी, अरे सुंदर कह मोय आप उबारो, गुरु दादू सा बड़ भागी। सपने हूँ कुण बचावे? सामरथ गुरु मिले, घट में ज्ञान को प्रकाश हुए, वो ही बचे। आ जगत है सपने की बाजी, अरे चेते है तो चेत बावळा, निया घंटी लारलोड़ी बाजी। लारली घंटी को मतलब है हमचार राम जी आळा। आज ही परवाणो जारी होई नी, पछे कतई जतन करां तो एक श्वास ही नी मिले। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो।